ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। देश भर म आज अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाए जावत हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह नई दिल्ली म राष्ट्रपति भवन म राखे गे एक ठिन कार्यक्रम म कहिन कि योग ह भारत के मनखे मन बर स्वस्थ जीवन के संग मन अउ शरीर के बीच के संतुलन के कुंजी आय। देश म मुख्य समारोह झारखंड के रांची म होइस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 30,000 ले जादा मनखे मन के संग प्रभात तारा मैदान म योग करिन। 45 मिनट के ये कार्यक्रम म कुल 13 योगासन अउ तीन प्राणायाम करे गिस। ये मउका म प्रधानमंत्री ह कहिन हे कि पाछू 5 बछर म सरकार ह योग ल स्वास्थ्य ले जोड़ के एला शरीर के देखभाल के एक मजबूत आधार घलो बनाए जा सकत हे। प्रधानमंत्री ह यहू कहिन हे कि गांव अउ जनजातीय क्षेत्र मन म योग के महत्ता पहुंचाए जाना चाही। विश्व योग दिवस के मउका म राज्य म मुख्य कार्यक्रम राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम म राखे गिस। उहें, राजभवन म घलो आज योग शिविर के आयोजन करे गिस, जेमा राजभवन के अधिकारी, कर्मचारी अउ उंखर परिवार मन के सदस्य मन ह भाग लीन हे। प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह नई दिल्ली के छत्तीसगढ़ सदन म योग के आने-आने मुद्रा के अभ्यास करिन। ये मउका म प्रदेशवासी मन ले योग ल अपन जिनगी के हिस्सा बनाए के बात कहिन। एती प्रदेश म जम्मो जगह मन म लोगन मन डहार ले योग करके Golden Book of World Record म दरज करे गिस। ये बछर के आयोजन म पर्यावरण ले जुड़े मुद्दा उपर घलो जोर दे गिस। रबर मैट के जगह म खादी ले बने योग चटाई ल बउरे गिस। ये बछर के कार्यक्रम के विषय हे हृदय के लिए योग। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मांग करे हे कि केंद्र प्रवर्तित योजना म केंद्र के वित्तीय अंश बढ़ाए जाए अउ राज्य के वित्तीय अंश ल कम करे जाए। ओमन कहिन हे कि केंद्रीय योजना मन म राज्य के अंश ल सरलग बढ़ाए जावत हे, जेखर ले राज्य मन ल परेशानी के सामना करना पड़त हे। श्री बघेल आज नई दिल्ली म केंद्रीय वित्त मंत्रालय डहार ले राखे गे बजट के पहिली बइठका म ये बात ल बोलिन। बइठका म ओमन 4433 करोड़ रुपया के बस्तर योजना के जिकर करत कहिन हे कि ये योजना म अभी तक सिरिफ 306 करोड़ रुपया के राशि मिले हे। ओमन बांचे राशि ल जल्दीच देवाय के मांग करिन। मुख्यमंत्री ह रायपुर विमानतल म अंतर्राष्ट्रीय कार्गो टर्मिनल शुरू करे के मंजूरी दे बर अउ औद्योगिक कामकाज बर अंतर्देशीय परिवहन अनुदान दे के घलो मांग करिन हे। श्री बघेल ह अमरकंटक के केंद्रीय आदिवासी विश्वविद्यालय कैंपस ल बस्तर म शुरू करे अउ रायपुर म विश्वविद्यालय अनुदान आयोग के प्रादेशिक कार्यालय शुरू करे के घलो निवेदन करिन। प्रदेश के आम जनता मन ह अपन समस्या अउ मांग ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल ले सोझे बात कर सकत हे। एखर बर मुख्यमंत्री निवास म अवइया 3 जुलाई ले हरेक बुधवार के बिहिनिया 11 बजे ले जन चौपाल के शुरुआत करे जाही। जन चौपाल म आम जनता मन ल अपन क्षेत्र के समस्या अउ मांग ल सोझे मुख्यमंत्री ले बताए के मउका मिलही। एती रायपुर जिला म किसान मन ल खरीफ फसल बर खातू, बीजा समेत खेती किसानी ले जुड़े जरूरी जानकारी दे बर आज ले किसान चौपाल के आयोजन करे जावत हे, जउन ह अवइया 25 जून तक चलही। खबर के मुताबिक, ये किसान चौपाल मन म कृषि विभाग डहार ले बीजा अउ खाद उठाव, प्रधानमंत्री स्वास्थ्य हेल्थ कार्ड योजना, सुराजी गांव योजना, घुरवा संवर्धन, प्रधानमंत्री फसल बीमा योजना के संग कृषि विभाग डहार ले चलावत योजना अउ आने समसामयिक विषय उपर गोठ बात करके किसान मन ल जानकारी दे जाही। संगे संग बायोगैस संयंत्र निर्माण अउ सुजला योजना अउ सब्जी मिनीकिट वितरण योजना के उपर घलो गोठ बात करे जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह कहिन हे कि गांव के विकास बर जम्मो योजना मन के मूल लक्ष्य रोजगार ल बढ़ाए अउ गांव के मनखे मन ल आर्थिक मजबूती देना हे। ओमन कहिन हे कि विकास योजना के कामकाज के दौरान भवन अउ सड़क के बनाए के काम होथे, फेर गांव वाले मन बर योजना के असली उद्देश्य उंखर मन के जीवन स्तर ल ऊंचा उठाना हे। श्री सिंहदेव ह काली रायपुर के निमोरा म आने-आने योजना मन के समीक्षा के दौरान कहिन हे कि सुग्घर सड़क बनाना विभागीय अधिकारी मन के जिम्मेदारी हरय। ओमन कहिन हे कि सड़क के गुणवत्ता ले कोनो प्रकार के समझौता नइ होना चाही। श्री सिंहदेव ह नरवा, गरवा, घुरवा अउ बारी योजना म जानवर मन के खातिर हरियर चारा के व्यवस्था बर चारागाह विकास के काम म तेजी लाए बर कहिन। ओमन कहिन हे कि गौठान, चारागाह अउ कंपोस्ट बनाए ले गांव के कम ले कम 10 परिवार मन ल रोजमर्रा कामकाज मिल सकत हे। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह कहिन हे कि अइसन जगह जिहां अनुसूचित जाति अउ जनजाति प्रताड़ना के घटना जादा आगू आहे, उहां जागरूकता शिविर लगाए जाना चाही। काली मंत्रालय म राखे गे बइठका म ओमन अनुसूचित जाति अउ जनजाति अत्याचार निवारण अधिनियम म जिला स्तरीय सतर्कता अउ मॉनिटरिंग समिति बनाए के निर्देश दीन हे। श्री टेकाम ह बतइन हे कि अंतरजातीय प्रोत्साहन योजना म बिहाव के पंजीयन जरूरी हे, एखर बर जन जागरूकता बढ़ाए जाना चाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।